का होगे दाई मोर खेत ला? कति रांड़ी दुखही मन के नजर ह लग गे निमान से, कइसे करों दाई? दू तीन बोरा सोयाबीन ला बोए हों दाई हो, सरी पानी ल सोख दिस निमान से। का बता, कइसे होही दाई, समझ नइ आत हे। ए बहन। काय, बइठ, बइठ। तू क्यों थोथना उतार के रो रही है रे? का बतावंव बहिनी, गौकी, वो एक झन भड्डू के किराना दुकान ले लाने हों एक बोरी सोयाबीन, सोयाबीन ला दाई खेत में छींच देंव। Oh no! सबो पानी ल सोयाबीन ह पी दिस। अउ सोयाबीन ह जागत नइ हे, कब जागही, कब जागही कि देखत हों दाई। यहाँ बड़ बड़ फूल दे हे सोयाबीन ह, जागत नइ हे। क्या बोई है रे बहन? सोयाबीन के बड़ी ला। सोयाबीन के बड़ी? हाँ। अच्छा, अरे मैं भी तो नड्डा बोई हूँ रे। हैं? नड्डा बोए हस? हाँ। आई? कतेक अकन बो डारे हस? एक बोरी, एक बोरी नड्डा को बोई हूँ। हाँ। एकदम पुल पुल हुआ है, नहीं दिख रहा है, कुछ नहीं दिख रहा है। ये दाई, तहूँ बड़ा खर्चा। कति दुकान ले लाने रहे बहिनी? वो क्या दुकान, वो चौक में है। जिहाँ से मैं सोयाबीन के बरी लाने रहेंव ते ले? हाँ, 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 हाँ। ये दाई, देखे दुनों झन के गाय घाटा घाटा हो। मैं एक ठन आज नया आविष्कार करे हूँ बहिनी। Oh no! क्या बहन? हाँ, ते गोटी मरीच के पेड़ देखे हस? गोटी मरीच का, अच्छा, अच्छा, काला, काला, काला वाला। हाँ, ओकर पेड़ देखे हस? नहीं, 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 बहन। काला देखबे, आज मैं देखे हूँ। अच्छा। हाँ, पक्का पपीता ल तोड़ेन ना, तहाँ खात रहेन त वो गोटी मरीच मन उहे रहय, उहे खुसरे रहय। अरे, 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 हाँ। पपीता का बीजा है ना? हाँ, हाँ, उहे खुसरे रहय डर के मारे। अरे। मैं केहेंव पपीता ल खात हन, एमे गोटी मरीच मन काबर लुकाय हे खात हों। हाँ, बिल्कुल सही बात है बहन, वो हाँ। काला काला, हाँ। वही गोटी मरीच है ना? वही तो गोटी मरीच है, ओला बेचबो दाई। अरे, आज तक मैं समझेच नहीं, हाँ, गोटी मरीच के पेड़ को देखेच नहीं। हाँ, ओकरे बिजनेस करबो। हाँ, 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 हाँ। पपीता ल खा लेबो, अउ ओकर अंदर के गोटी मरीच ला बेचबो। बेचबो, हाँ, हाँ, बहन। मंगनी ममा के मांगे नहीं मिले रे मंगनी माँ। मैं बहुत खुश हूँ आज गौकी। बढ़िया लागत मोला निमान से। वाह बाप रे, हमन ओ दिन मेला गे रहेन त अउ अब्बड़ खुश लागिस। अरे, अरे बहन, तू आज भारी खुश है रे। अरे बड़ खुश हूँ मैं बहिन। दू दर्जन दुकान ले अंडा लाने हों, ओला मोर वो खेत के ऊपर में एक ठन खेत रहिस ना, ती में बो दे हों। अच्छा, अच्छा, अंडा को बोई है? हाँ, बोए हों बहन, गौकी। अच्छा, अच्छा। अतकी बड़ बड़ होए, पीकी निकले। अच्छा, पेड़ भर रही है? हाँ, हाँ, हाँ। अरे वाह, इसी कारण से तू गाना गा रही है। हाँ, वो मोर पेड़ बड़े होही अउ फरही ना, त का कुकरा फरही, का कुकरी फरही, का पोई फरही, हाँ, देखबे त अभी अब्बड़ फरही। अरे, ऐसी तो, तेरे जैसी तो मैं भी एक लगाई हूँ रे। काय लगाय हस बहन? मछली। आई? हाँ। मछली बोए हस? हाँ। आई, कैसे बोए हस बहिनी? वो क्या है? हाँ। उस दिन बाजार थी ना? हाँ, हाँ। 5 किलो मछली लाई। हाँ, हाँ। बाड़ी, खोकसी। ये दाई। और इधर चौड़े चौड़े क्या बोलते, गदेली। गदेली, हाँ, हाँ। उसको बोई हूँ। ये दाई गौकी। हाँ, मैं भी भारी खुश रे, इतनी बड़ी बड़ी नार जा रही है। अरे बाप रे गौकी, हाँ। ये तो एकदम वाह वाह, एकदम रईस हो जाबे बहिनी। हाँ। गौ, देखे, इसने अक्कल कहाँ है हमर छत्तीसगढ़ में काकरो? नहीं है किसी का ये रे। तो निमान से आज आप ते मजा मार देबे। अउ सुन ना बहिनी, महूँ ल देबे भाई, फरही त। या बिल्कुल बहन, अउ तू मुझे मुर्गी देगी, हाँ। मैं तेरे को चिंगरी दूंगी। हाँ। ये दाई, मैं तो मोर मुर्गी फरही ना ऊपर में, त मैं ना डंगनी में नी टोरों, मैं खुद चइघहूँ। हाँ, हाँ, बहन, खुद चइघ के गिराहूँ राई हला के। हाँ, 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 अउ ना, सोच रही, हाँ। हाँ, अउ काट काट के, काट काट के लेगहूँ। अउ ये दे कर भाठा म भट्ठी खुले हे ना, दारू भट्ठी। हाँ, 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 उ करा राखहूँ मोर बिजनेस ला, उ करा करहूँ चालू। तो मैं भी तो सोचे हूँ रे। कैसे? जो इतने बड़े बड़े हो गए ना, खोखसी हाँ, हाँ। और गदेली, हाँ, हाँ। चिंगरी, चिंगरी को तो ताल के लेगूंगी। हाँ, हाँ। दाई, मुंह में पानी आ जात नहीं मान से और यार। दूसरे लोग ना, हाँ। इतनी इतनी देते 20 रुपए का। हाँ। मैं इतनी इतनी दूंगा 20 रुपए का। अरे, का बात है, इतना खाएगा, इतना खाएगा वो। ओ, हमर मन के दुनों जन के हे अब्बड़ चलही वो बिजनेस ह, नहीं मान से। हाँ। सुन ना। हाँ। अउ उधार में मत देबे दाई। मैं उधार नहीं दूंगी बहन। हाँ। हाँ, फोकट में बांट दूंगी, लेकिन उधार बस तो नहीं दूंगी। ना, मत देना उधार। हाँ, बहन, नहीं दूंगी। मोला कोई मांगही उधार में ना, त उधार मांगे के पहली ना, तुम मुझे खून दो, मैं तुझे आजादी दूंगा। ये, वाह, हाँ। वाह, ये नंबर बहन, हाँ। हाँ, पैसा मैं ले चले हूँ, हाँ। हाँ, बहुत, बहुत लटपट में हम उसको उगाए हैं ना, हाँ, बहन। हाँ, ठीक है बहन, ता। और सुन ना बहन, हाँ? ये भट्ठी करा खोलबो, त हमर चखना बेचाही बहन? या, एक नंबर बोली बहन। हाँ। हाँ, क्या है, आज से फिर हम डिस्पोजल और चखना की दुकान फिर चालू करेंगे। आई हाँ, हाँ, डिस्पोजल और चखना की दुकान फिर चालू करबो भट्ठी में, है ना? हाँ। त हम बिकट बेचाही। बिकट बेचाही। ऐसे भी ते ह डिस्पोजल अस, में चखना हो। चखना। भारी बेचाही। एक नंबर चलेगा। एक नंबर चलही। अउ बने ना, बने मेकअप करके आबे, खसमाड़ू असन मत आबे, खसमाड़ू। ओ, मेरे को बोल रही, तू तो खसमाड़ी है रे। ओ, मैं पूरा सावधान पाउडर चुपर के आथों दाई। मैं भी आती हूँ रे। हाँ, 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 लड़के लोग देखते हैं ना मुझको, ऐसे मुस्कुरा मुस्कुरा देते हैं। मुस्कुराए नहीं, बस साथ की नाक ला सकेलथे। नहीं, नहीं रे, तू झूठ बोल रही है। झूठ नहीं बोलों दाई मैं। वाह, धन सिंह डोकरा तो मेरे को चूम दिया। ये दाई, हाँ, क्या बोलती है तू? धन सिंह डोकरा चूम दिया? हाँ। ए, धन सिंह घर के ओकर सबो झन मोला चूमिन हे। या? हाँ। अरे प्यार करते हैं क्या रे सब रे हम लोगों हम लोग, हम दोनों से प्यार करते हैं रे बहन। हम गलत सोच रहे हैं। हम गलत सोच रहे हैं। प्यार करते हैं। प्यार करते हैं। हाँ। हम लोग कभी कभार उसके घर में उढ़रिया जा चल देंगे। हाँ, हाँ, चल देंगे, चल देंगे, हाँ। ये बहन, ओकर ले एक ठन ऐसे काम करते हैं का रे? क्या काम बहन? ये दारू भट्ठी वाला बड़ पैसा लेके जाथे रे। हाँ, वो तो ओकर ले हमन ऐसे करते हैं का? कैसे? ओकरेच करा ले भट्ठी ले पाँच छे ठन पौवा ले आनतेन, अउ कोनो खेत में जगा देतेन बहिनी। या, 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 या। हाँ, जगा देतेन त हाँ। बड़ा कन हो जातिस ओ हा। हाँ, ये बहन। हाँ, वो तो तहन पौवा बाटल फरे। ये भयंकर बाटल फरतिस। हाँ बहन, मैं तो सोच नहीं पाई थी रे। हाँ, अरे क्या सोचती है तू रे? हाँ, अरे वाह, मैं तो खुश हो गई रे। हाँ, त ना। हाँ। कहा पौवा तो बिल्कुल बाटल फरही। हाँ। बाटल फरही त तो अद्धी घलो फरही। वाह, वाह। वो पूरा, पूरा फरही ना। हाँ। तहाँ मोर खेत ले ना एक ठन नहर निकलवाहूँ। अच्छा, दारू का? दारू के नहर निकलवाहूँ। हाँ, हाँ, और सीधा वो नहर ले ना रायपुर के गोल बाजार में गिराहूँ। या, या, गोल बाजार तक? हाँ। अरे वाह, तो हम तो अरबपति बन जाएंगे। बड़ा अरबपति हो जाबो गऊ कि हमन तो हमरे चिता पूरा छत्तीसगढ़ है। पूरा छत्तीसगढ़ अपना ही है। हाँ। हाँ बहन। त? अरे मैं तो इसको सोची ही नहीं थी। हाँ, ते कहाँ सोचबे रे? अरे वाह रे वाह, वाह। ये दाई, अतका पैसा हो जाही त हमन तो एकदम धनवान हो जाबो गऊ कि जेकर बाबो तेकर पैसा च पैसा रही गऊ कि। अरे वाह। अब्बड़ पैसा वाला हो जाबो निमान से। हाँ, तो सुनो ना बहन। हैं? अब ये कैसे करेंगे बताओ? हाँ। यहाँ का पैसा ना, हाँ। हमारे विदेश में ले जाएंगे। ए, मोर छत्तीसगढ़ के पैसा ला कहूँ ते विदेश में लेगे के बात करबे ना, ई करा झपड़ियाहूँ, नकटी नहीं तो। ना, पैसा इहाँ कमाबे, अउ ते विदेश लेगबे। अरे, मैं गलत सोच रही थी ना। गलत सोच रहे थी। हमारे छत्तीसगढ़ को बेचने की बात कर रही थी ना। ना बहन, माफ करना रे। हाँ, तो? हाँ, छत्तीसगढ़ तो हमारी महतारी है रे। महतारी है, हमार छत्तीसगढ़ महतारी है। हाँ बहन, मैं गलत बोल दी थी रे, माफी मांग रही हूँ रे। और होती है बहन, होती है। राम राम दाई हो। राम राम, राम बेटा, राम राम भाई। जय राम रे। सब बने बने? हाँ, सब बढ़िया बढ़िया बेटा। एक काम से आ रहे हूँ दाई, तोर मन करा वो। बता। 20-20 रुपया दे देते दाई मोला। हमन ला 20-20 रुपया मांगथे रे, हमन कहाँ 20-20 रुपया पाबो बेटा? तुम तो यहाँ करोड़ों करोड़ों की बात करत हव वो, अते बड़ा बिजनेस है तुहर मन के, 20-20 रुपया नहीं है। कैसे उसने बात करथस बेटा? अभी हमर हेमन तो बिजनेस में चालू होन दे बेटा, बने फरन दे रे। फरन दे? हाँ। तोर कुकरी बर ना बिलई ल पाल के रखे हंव। कैसे करबे? देखत तो रबे, तोर मछरी बर हाँ? बेंदरा चघा के रखूं पेड़ में। 20-20 रुपये नहीं आए, बड़ा करोड़ों की बात करने वाली। चल भाग रे, चल तू रे, बेकार बेकार बात करती है। का बात करत हव? क्यों मेरे मछली को मरवाएगी रे? क्या खवाएगी रे? तोर देखा तो ये बिलई रखे हैं, बिलई। देखा तो बहना, देखा तो, देख रहे हो? देखे, गरीब आदमी मन ला सपना देखे घलो के हे नहीं दे दई। मुंह में कीड़ा पड़े रे बोलने वाले। देखे, देख।